राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी कहानी लेके आई हूँ भाई, सुनियो और बताइए आपने किसी लगी और के सीखने ने मिला। तो सुनो भाई कहानी। एक विधवा लुगाई थी भाई, उसके बेटे बहू भी गुजर गए और एक रह गया भाई 10-12 साल का पोता। तो वा बहुत गरीब थी, उसका घर में कुछ नहीं था भाई, ना खेती बाड़ी थी, तो थोड़ी बहुत मेहनत मजदूरी कर लिया करदी, तो भाई पेट भर लिया करदे दादी पोता। एक दिन कुछ नहीं था उसका घर में खाण नै, तो वा अपना पोता नै लेके नै अर चाल पड़ी, तो दूसरे गाम में चली गई। तो उस गाम में एक सेठ साहूकार था। वो सेठ साहूकार भाई बहुत कंजूस था भाई। वा उसके बारणे आगे चली गई, सेठ साहूकार की हवेली देख के ना, के बेरा शायद आड़ै काम मिल जा हमनै। तो उड़ै जाके ना भाई खड़ी होगी बारणे आगे। तो आया सेठ साहूकार, अक बूढ़ी माई, के बात सै? अक सेठ, मन्नै नौकरी चाहिए है। अक घर में बस मैं अर मेरा पोता हाँ, अर भूखे मरदे घर तै लिकड़े हाँ, अक ना ना करिए। तो सेठ साहूकार नै भाई अपणा घर तै नौकर तो बाहर राख्या था, उसनै काम की जरूरत थी, तो उसकी तनख्वाह दी नहीं, नौकर भाज गया। अक ठीक सै बूढ़ी माई, तू मेरे नौकर लाग जा। अक हम दोनों दादी पोता काम करांगे। अक सेठ, नू बता दे के देवेगा? अक सेठ, हमनै रहण की भी जगह चाहिए। तो सेठ साहूकार नै भाई एक थोड़ी सी दुरेटी, एक छोटी सी कोठड़ी बणा राखी थी। तो हाथ करके बता दी, अक बूढ़ी माई, तू उसमें रहा कर, अर उसका तन्नै किराया देणा पड़ेगा, फ्री नहीं दूंगा तन्नै। अक ठीक सै सेठ। अर जो तेरा पोता काम करेगा, बोले वहाँ तन्नै मिल जाएंगे रुपये, उस तै तम खा पो लियो। तो बेचारी भाई मजबूर थी और कुछ चारा था नहीं, तो सेठ नै भाई जुकर कह्या, मान लिया बूढ़ी माई नै। अक ठीक सै सेठ। तो अपणा भाई ओड़ै पोता गेल्लै रहण लाग गी। तो सेठ नै काम बता दिया कि मेरै तीन गां हैं, तीन म्हैस हैं और घोड़ी सै, सारा तो उसका गोबर गेरणा है, न्यार गेरणा है, सारा घर का झाड़ू पोछा, तो सारा काम भाई फड़वा दिया। काम इतना भाई, अर दाम कुछ नहीं देवै सेठ। भाई बूढ़ी माई काम करै, उसका तो भाई किराया काट ले, और जो पोता काम करै, उसके भाई थोड़े से दे दे रुपये। तो बेचार्यां का भाई मुश्किल मुश्किल काम चाल रहा था दादी पोत्यां का। तो एक दिन के बणी भाई, उस सेठ साहूकार का एक बाबा आ गया मांगण, अक बच्चा भिक्षा लेणी थी। तो सेठ नै भाई गाल दे के नै अर वो दबा दिया। तो किसे कै भी नहीं भिक्षा घाल्या करदा, बहुत कंजूस सेठ था। तो वो भी भाई उसनै गाल धुप्पड़ दे के नै अर दबा दिया। अर बूढ़ी माई भाई काम कूम करके नै अपणी कोठड़ी के आगे बैठी थी। तो फेर वो बाबा भाई ओड़ै बूढ़ी माई धोरै पहुँच गया। अक बूढ़ी माई, मन्नै भिक्षा चाहिए है। अक बाबा, के भिक्षा दूँ तन्नै, मेरे धोरै तो कुछ भी कोनी। अक बूढ़ी माई, मन्नै कुछ भिक्षा नहीं चाहिए, मन्नै थोड़ा हा खाण नै चाहिए है, भूखा हूँ मैं, मन्नै दो रोटी चाहिए है। तो बूढ़ी माई नै भाई अपणा पोता खातर दो रोटी पो राखी थी। वो पोता भाई, पोता जब तक आया नहीं था, वो भाई गां म्हैसां नै लेके नै बाहर जा रहा था खेतां में। तो उसनै सोच्या, अक चल दे दे, देखी जाएगी। अर और कुछ नहीं था भाई, बूढ़ी माई धोरै, बेचारी धोरै, वहाँ दो रोटी थी। अर वहीं भाई उसनै उस बाबा तै दे दी। तो उस बाबा नै ओड़ै बैठ के नै भाई खा ली रोटी अर पाणी पी लिया। तो जांदे हाण उस बाबा नै भाई एक दमड़ी काढ के दे दी। अक ले बूढ़ी माई, अक तन्नै मेरे तै रोटी खुआई है, अक मेरी आत्मा तृप्त होगी, अक ले मैं खुश होके नै तन्नै या दमड़ी देऊँ हूँ। तो बूढ़ी माई भाई उस दमड़ी नै देख के नै बहुत खुश होई, तो जाके नै अर बक्सा में धर आई। तो पोता आया म्हैस मूस्यां नै लेके नै, आंदे लग गया तो रोटी मांगण, अक दादी रोटी दे दे। अक बेटा रोटी के दे दूँ, आज तो रोटी बेटा सै ए कोनी। अक दादी आज पोई ए कोनी। अक बेटा पोई तो थी, अक एक साधु आ गया बेटा, अर भूखा था बेटा, मन्नै उस तै दे दी रोटी। बाळकां नै तो उए भूख लाग आवै। अक दादी मन्नै तो घणी जोर की भूख लाग रही है, अक मैं के खाऊं इब? बूढ़ी माई कहण लागी, बेटा, अक वो बाबा एक दमड़ी दे गया था, अक तू नू कर, वा दमड़ी मन्नै बक्सा में धर राखी है, अक तू बाहर तै लेके ना कुछ चीज खा ले बेटा। तो चल्या गया भाई वो। तो पोते नै भाई बक्सा खोल के देख्या, तो मार्या दादी तै रुक्का, ए दादी, बोल्या दमड़ी तो कोनी आड़ै, बोल्या आड़ै तो घणे सोने के सिक्के पड़े हैं। तो आई बूढ़ी माई भाजी, अक हैं, देख्या भाई बूढ़ी माई नै, बूढ़ी माई भी देख के हैरान होगी, खुश होगी। अक बेटा, यो तो बाबा नहीं, बाबा के रूप में, अक अपणा तो आज भगवान आया था बेटा। अक मन्नै तो आड़ै दमड़ी धरी थी, अर दमड़ी की जगह ये तो सोने के सिक्के बण गए ने रे। तो भाई बहुत खुश होए दादी पोता, अक हे भगवान, बहुत सुणी तन्नै, बहुत सुणी। तो भगवान का घणा सारा धन्यवाद करया दादी नै। और फिर भाई सेठ की नौकरी छोड़ दी। फिर क्यों करेंगे भाई, उनका धोरै धन हो गया, तो वह सारे सोने के सिक्के बेच के ना, और बूढ़ी माई ने भाई बढ़िया घर बना लिया। तो उसने भाई बूढ़ी माई ने गां और म्हैंस अपने बांध ली, दादी पोता भाई दोनों काम करें, सुथरा काम चाल गया। तो सेठ ने देख्या भाई बूढ़ी माई के तो ठाठ हो गए। गया सेठ, अक बूढ़ी माई साची बता, बोल्या इतना धन तेरे धोरै आया कड़े तै, तन्ने तो रोटियां के भी लाले पड़ रहे थे, तन्ने मेरे घर में चोरी करी है। अक साची बता, अक कित तै ल्याई है यो इतना धन? तो पोता भी इतना स्याणा हो गया था, पोता कहण लाग्या, सेठ जी मुंह संभाल के बात करिए, हम ना चोर ना हम ठग, अर म्हारे तै तो यो जो दिया है भगवान ने दिया है, हमने नहीं तेरा एक पीसा भी खाया, खाया हमने तेरा 1 रुपये का, और काम करया हमने तेरा 10 रुपया का, और कोई जरूरत नहीं है मेरी दादी तै कुछ कहण की। तो सेठ भी छोह में आ गया भाई उसने, अक न्यू कुकर बोल्या? अक बोल्या क्यों नहीं, अक तन्ने हम चोर कुकर बणाए, अक हम कद देखे तन्ने चोरी करदे? तो भाई नूना तो पोता बोलण लाग गया, नूना तो सेठ बोलण लाग गया। तो भाई बूढ़ी माई लाग गी हाथ जोड़न, अक सेठ जी गलती होगी बालक पे, कोई बात नहीं, माफ कर दे बालक ने। अक ना हमने चोरी करी सेठ जी, हमने कुछ नहीं करया। तो उसने फिर बूढ़ी माई ने साची बात बता दी। अक सेठ जी म्हारे गेल्यां तो न्यू अर न्यू बणी। अक जो साधु बोल्या तेरे बारणा आया था, अक मैं देखूं थी बैठी, तन्ने तो दबा दिया, तन्ने कुछ नहीं घाल्या उसके, अर फेर वो मेरे धोरै आ गया। मन्ने उस तै दो रोटी खुआई थी, मेरे पोते की धरी थी, अक माई भूखा हूँ, तो मन्ने दया आगी उस पै, मन्ने दया करके उस तै मैं दो रोटी खुआई थी, अर उस साधु ने एक दमड़ी दी थी। तो मेरा पोता आया खेत में तै म्हैंस गां लेके न, तो यू रोटी मांगण लाग गया, रोटी तो रही नहीं। तो मन्ने मेरे पोते तै कह दिया, अक बेटा वा दमड़ी ले जा काढ़ के न, अर उसकी चीज खा आ तू। अक मैं देखण लाग गया बक्सा खोल के न, तो सोने के सिक्क्यां का म्हारा बक्सा भरया पाया। उस दमड़ी तै सोने के सिक्के बण गए। म्हारे धोरै तो न्यू आया सेठ जी धन, हमने किसे का धन नहीं ठाया, ना आप तै किमे धोखा पट्टी करे आपका गेल्यां। या बात सुन के ना भाई फिर सेठ बहुत पछताया। तो बूढ़ी माई पे माफी मांगण लाग गया, अक बूढ़ी माई मन्ने माफ कर दे, अक मन्ने शक करया तेरे पे। तो सेठ के बेधण लाग गई, अक ओहो, पछताण लाग गया, अक ओहो, तेरे बारणा आया था वो साधु, अर तन्ने बहुत गलती करी। अक जै तू रोटी खुआ देंदा, उसका बक्सा घाल देंदा, तो आज तेरा और भी घणा धन होंदा। तो न्यू कहा करे हैं भाई, जिसका धन होवै है नी, वो न्यू ए सोचें जाया करे है, अक और भी हो, और भी हो, और भी हो, उसका भरया ए कोनी करदा। तो वाए बात उस सेठ साहूकार गेल्यां बणगी। तो रोज उस साधु की भाई बाट देखण लाग गया सेठ, जै इब का वो साधु मेरा घरां आ जा, तो मैं उसकी पूरी सेवा करूँगा। सेठ रोज बाट देख्या करदा, तो राम के इसे करणे होए। एक दिन फेर वो साधु भाई आ गया, आके अलख जगाई भाई सेठ के बारणै, तो सेठ ने पहचान लिया। सेठ बहुत खुश होया, तो उसके भाई पाँ पकड़े साधु के, पाँ चुचकारे साधु के, अक महाराज बैठो, बढ़िया आसन लाया, बढ़िया भाई ताजा ताजा भोजन बणाया। अक महाराज न्यू नहीं जाण द्यांगे, भोजन खा के जाइयो। भोजन खुआया और बाट देखे, अक साधु कद मन्ने भाई दमड़ी देवे। साधु ने तो फेर भाई अपना खा पी के न, अर भाई लेके न दक्षिणा, अर चालण लाग गया जब, अक ले बच्चा या दमड़ी, अक मेरी तरफ तै आपने बहुत मेरी सेवा करी, बहुत मेरा भाई आदर मान राख्या, अर आपने बख्शा भी दी, अक मेरी तरफ तै ले या दमड़ी ले। तो दमड़ी लेके न सेठ राजी हो गया, खुश हो गया, अक तेरे भी बूढ़ी माई की ढाल धन आवेगा। चल्या गया साधु तो भाई दमड़ी दे के न, सेठ ने वा दमड़ी लेके न अर धर दी बक्से में। तो क्यां ने नींद आवे सेठ ने, अक बूढ़ी माई ने तो दो सूखी रोटी दी थी अर एक गिलास पाणी का दिया था, अक उससे तो कितने सोने के सिक्के बन गए थे। अक मन्ने तो इतनी सेवा करी है उसतै भाई, सत पकवानी खुआई है बना के ना, ताजा भोजन, बढ़िया भोजन, अर चालदे तै मन्ने तो दक्षिणा भी दी। अक मेरा तो भाई उस दमड़ी का घणा धन होणा चाहिए मेरी सेवा के हिसाब तै। उसने भाई पूरी रात बना उधेड़ी में लाग्या रह्या, क्यां ने नींद आवे थी। वहाँ जी करे उसका, अक खोल के देख ल्यूं बक्सा, किमे धन बण्या अक ना बण्या, फेर उल्टा आया जावे। अक कदे मैं बीच में खोल के देख ल्यूं अर थोड़ा बण्या हो, अक इब तो मैं तड़के ही देखूंगा खोल के ना। तो सेठ की भाई पूरी रात लिकड़गी, न्यूए बुणा उधेड़ी में, न्यूए सोचेगा कितना धन बण्या पावेगा। तो तड़के उठ्या, तो उठ के ना भाई नहा धो के ना, तो फिर तो सेठ खोल के देखण लाग गया, तो के देखे, वो बक्सा तो भाई कोल्यां का भरया है। कोल्ले देख के ना भाई सेठ का तो भाई सिर धरती में लाग गया, अक हे भगवान, या के करी तन्ने, मेरा धन था, उनके भी कोल्ले बन गए। तो फिर उसने अपनी गलती का एहसास हो गया सेठ ने। अक भगवान जो तन्नै करी, ठीक करी। अक बूढ़ी माई नै तो अपणी सच्ची आत्मा तै भाई दया करके नै रोटी दी थी। उसकी दया भाव देख के नै, उसका प्रेम भाव देख के नै भाई भगवान नै, उसका था नी बिचारी धोरै कुछ भी, तो भगवान नै भी उसकी मदद करी। अर मेरै तो सब कुछ था, अर मन्नै भाई जो उसकी सेवा करी है, जो उसतै भाई सत पकवानी मन्नै खुआई है, जो उसका आदर मान करया है, सब मन्नै तो लालच में करया है। मेरे मन में कोई प्रेम भाव नहीं था, कोई भी साधु खातर मेरे मन में इज्जत नहीं थी। मन्नै तो सिर्फ नू था के भाई यो साधु मन्नै दमड़ी दे दे अर उस दमड़ी का घणा सारा धन हो जा, तो मेरे मन में तो लालच ए लालच भरया था। तो फेर मेरी दमड़ी का कुकर माया बन जाएगी। तो फेर उसनै भाई अपणी गलती का एहसास हो गया और भगवान पै माफी मांगी के भगवान, मन्नै माफ कर दे, मन्नै लालच में आके नै यो जो करया है भाई, सब मेरा लालच था अर मेरा लालच का जो फल मिल्या मन्नै, तो आपनै बहुत बढ़िया फल दिया, बहुत बढ़िया करया। मेरा लालच का फल यू ए होणा था, यू। तो सेठ साहूकार नै भाई कंजूसपणा छोड़ दिया, अक्कल लाग गई उसकै, कुछ नहीं है, कुछ नहीं लेके जाणा धरती पै तै। जो भाई सेवा करेगा, जो भाई दान दक्षिणा देवेगा, आदर मान करेगा किसे का, तो वो ए गेल चालेगा। तो समझ में आ गई उसकै। फेर वो तन मन धन तै भाई साधु संतां की सेवा लाग गया करण, गरीबां की मदद लाग गया करण, जरूरतमंदां की भाई मदद लाग गया करण। फेर उसनै बहुत बढ़िया बढ़िया काम करे। तो आखिर में भाई जब वो गया भगवान के घरां, तो सिर ठा के गया, हे भगवान, आज मैं जो भी हूँ, सिर्फ तेरे कारण हूँ, जो तन्नै मेरे तै आईना दिखाया। भगवान, जै वो आईना आप ना दिखांदे, आज मन्नै नरक का द्वार मिलदा। आज मैं आपका आगै सिर उठाण का नहीं था, आज मैं सिर ठा के आया हूँ। अक भगवान, जो मन्नै करया पाछै, अक जो भी मन्नै गलती करी, उस गलती का मन्नै पश्चाताप करया और फेर मन्नै आच्छे आच्छे काम करे। अक इब मैं आपकी आँख्यां में आँख मिला सकूँ हूँ, अक भगवान, मैं कुछ गलत नहीं करके आया। जो गलत करके आया था, वो मैं पश्चाताप करके आया हूँ, उस गलती नै सुधार के आया हूँ। तो भाई भगवान भी बहुत खुश होया उस सेठ नै देख के नै, खुश हो गए भाई उसकी बात सुन के नै, और स्वर्ग का द्वार मिल गया उसनै। तो बताइए आपनै किसी लगी या कहाणी और के सीखण नै मिल्या, तो जरूर बताइयो भाई कमेंट में। सीखण नै तो यो ए मिल्या भाई, हम किसे का धन हड़प के, किसे पै काम करवा के नै, और उसका मेहनताना राख के नै भाई, किसे गरीब नै सता के नै, किसे भाई मंगते भिखारी नै अपणे बारणा आगै तै भाई हम खाली भेज द्यां हां, गाल धुप्पड़ दे के नै, तो यो बहुत गलत है भाई। किसे नै गलत तो कदे भी ना बोलो, चाहे आप कुछ द्यो चाहे ना द्यो, आप सूखे हाथ जोड़ ल्यो उसका आगै भाई, गाल मत द्यो किसे नै भाई, कच्चा मंदा मत बोलो। और जिसा हो सके भाई, दान पुण्य जरूर करो, यू ए चालेगा म्हारै गेल्लै, और कुछ नहीं चालता। आड़ै बैठे बैठे भाई हम खजाने भर ल्यांगे, खजाने भर ल्यांगे, और फेर एक दिन या जो हवा है नी, शरीर में आवै है, जावै है, एक दिन या आणी जाणी बंद हो जाएगी नी, तो उस दिन नू समझ लो सारी कहाणी खत्म। अर वो जो धन जोड़या था, वो बस जब लग तेरा था, फेर तो और किसे का है। वो नहीं जांदा भाई आपका शमशाना लग भी, ओड़े रह जा है। ओड़े तै तन्नै भाई शमशाना में जाणा पड़ै है। जिन खातर तन्नै धन जोड़या है, जिन या सारी माया जोड़ी है, वह घर आले तन्नै भाई कुछ घंटे नहीं राख सकदे घर में। नू कहेंगे, "ठा लो, वार होगी, इब के रह गया इसका आड़ै, इब कुछ नहीं, सड़ ज्यागा, यू गल ज्यागा आड़ै, कुण ठावेगा, बांस आण लाग जाएगी इब 2 घंटे पाछै इसमें तै।" तो या क्यों नहीं समझ में आंदी भाई इंसान कै, या समझ में आणी चाहिए भाई। इंसान का जीवन मिल्या है तो अच्छी बात सुणो, अच्छे भाई लोगां धोरै बैठो और अच्छे काम करो, अच्छा देखो, अच्छा ही करांगे सब किमे, तो भाई अच्छा ही म्हारा फेर करण नै जी करेगा और अच्छा ही फेर म्हारा गेल्लै होवेगा और अच्छा ही म्हारा गेल्लै चालेगा। तो या ही भाई हमनै सीखण नै मिली। उस कंजूस सेठ नै भाई कदे पुण्यदान नहीं करया और भाई कदे किसे की पूरी दिहाड़ी नहीं दी। भाई गरीब आदमी सताया उसनै और फेर उसकै अक्कल लाग्गी, तो उसनै भी देखो भाई आपणी आदत सुधार ली और भगवान के घरां गया तो सीधा सुरग में गया। तो नू कहा करां हैं, जागे जिबे सवेरा, हम कदे भी जाग ल्यां जिबे सवेरा। हम भाई पहले हम गलत काम करां हां भाई, पहले हमनै बचपन तै भाई गलत सीख्या है, गलत करया है, गलत भाई संगत में रहे हां, गलत संगत में पड़ गए, जो हम गलत कर रहे हां, इसनै हम कदे भी छोड़ सकां हां, कदे भी छोड़ सकां हां, कोई बात नहीं। न्यू नहीं है भाई, आपनै गलत करया है तो फेर इब के फायदा है भाई सुधरण का? ना, कदे भी सुधर सको हो आप, अक जागे जिबे सवेरा, कदे भी भाई अपना आप नै बदल सको हो, और कदे भी आप डाकू तै भाई महात्मा बन सको हो, पापी तै धर्मात्मा बन सको हो, कदे भी आप भाई अपना आप नै बदल सको हो। जिसा बोवांगे बोल्या उसा काटांगे, जैसा कर्म करेगा बंदे वैसा फल देगा भगवान। ये है गीता का ज्ञान। तो देखो अंधेरा हो गया, जमा लाइट चसगी। तो बताइयो भाई आपनै किसी लागी या सुंदर सी कहाणी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।